का हो सखी, तार सैया सुने में आवता कि ये गरीब ब्यास बन गइल बड़े। पता लगता कदन खेत उत बेच के बड़ा कैसेट निकलवावतरन। तहार का विचार बा उनका बारे में हो? अरे का बताई, उनका तो दूगो कमवे निक लागेला, एगो ब्यासगिरी और एगो सुना बतावतनी। मिलन भइल, मुलाकात भइल, सोहाग रात में बात भइल, कैसे कहीं वही रात के बाद से जिया पे जवन उत्पात भइल। यही से तो कहतनी ए सखी।